बिस्किट नंढा तोड़े वॾा औरतूं तोड़े मर्द सभु खाईंदा आहिनि ऐं हर कंहिंजा पंहिंजा पसंदीदा बिस्किट हूंदा आहिनि। बाज़ार में बिस्किटनि जूं केतिरियूं ई वैराइटीज़ मौजूदु आहिनि जिन में सिहत जे हवाले सां मुख़्तलिफ़ ख़ासियतूं आहिनि। हर बिस्किट जी थेली या दॿे ते उहे शयूं लिखियल हूंदियूं आहिनि जेके बिस्किट में शामिल हूंदियूं आहिनि। कुझु माहिर माण्हू पंहिंजे घर में बि बिस्किट तयारु कंदा आहिनि, पर घणनि माण्हुनि खे इहा ख़बर न हूंदी त बिस्किट सिहत लाइ फ़ाइदेमंद आहिनि या नुक़सानकार। बिस्किटनि जी ग़िज़ाइयत उन्हनि में शामिल कयल शयुनि ते हूंदी आहे। मिसाल तौर ते बिस्किटनि में आम शयूं कैलोरीज़, कार्बोहाइड्रेट्स, फाइबर ऐं सोडियम शामिल हूंदो आहे। कुझु बिस्किटनि में सणप ऐं सोडियम घणो हूंदो आहे, उन्हनि जा के नुक़सान थी सघनि था। कुझु बिस्किट हाज़मे लाइ भला हूंदा आहिनि, जॾहिं त बुख जे ख़ात्मे लाइ वरी चांहि बिस्किट जो पंहिंजो जोड़ आहे। बिस्किट अहिड़ा बि हूंदा आहिनि जिन जूं ॻुझियूं कैलोरीज़, शुगर, लूण ऐं फैटी शयूं हूंदियूं आहिनि, जॾहिं त घणो लूण नुक़सान ॾिए थो। बिस्किटनि खे ख़ासि तौर ते तवानाई लाइ वापरायो वञे थो, छो त इन्हनि में कैलोरीज़ जाम हूंदियूं आहिनि। कुझु बिस्किटनि में फाइबर, विटामिन, मिनरल्स बि हूंदा आहिनि ऐं उहे सिहत खे फ़ाइदो ॾियनि था। हाज़मेदार बिस्किट खाइण सां अव्हां जे वज़न ते को फ़र्क़ु नाहे पवंदो, जॾहिं त अहिड़ा बिस्किट जिन खे जंक फूड में शामिल करे सघिजे उहे अव्हां खे थुल्हो बणाए सघनि था। माहिर चवनि था त बिस्किटनि में रिफाइंड अटो या मैदो इस्तेमालु कयो वेंदो आहे, पर इहो सिहत लाइ ठीकु नाहे, छो त इहो शुगर खे फौरी सर्कुलेट करे थो ऐं शुगर जो मर्ज़ बि ॾेई सघे थो। माहिर चवनि था त उहे बिस्किट खाओ जिन में हथरादू शुगर न हुजे ऐं हमेशा बिस्किटनि खे घिम खां बचाए रखिजे। इन्हनि समूरियुनि ॻाल्हियुनि मां अव्हां खे अंदाज़ो थी वियो हूंदो त अव्हां खे कहिड़ा बिस्किट खाइण घुरिजनि। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk